संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं आप मन बर लेके आया हूँ एक नवा वीडियो और नवा जानकारी के साथ। संगवारी हो, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय के ये वीडियो हरे। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय की स्थापना खैरागढ़ रियासत के 24वें राजा वीरेंद्र सिंह तथा रानी पद्मावती देवी द्वारा अपनी राजकुमारी इंदिरा के नाम पर उनके जन्म दिवस 14 अक्टूबर 1956 को की गई थी। और ये विश्वविद्यालय मा संगवारी हो, आप मन ला बहुत बेहतरीन बेहतरीन कलाकारी, फोटो चित्रकारी के आप मन ला नमूना मिलही। और ये चित्रकारी ऐसे संगवारी देखत हो जैसे कि आप मन लगत है कि ये ओरिजिनल में नीचे में रखे है, जबकि ये पेंटिंग है और कमवा तो बेहतरीन है। तो संगवारी हो, ऐसे ही बहुत बेहतरीन बेहतरीन और लाजवाब मेहनत और कहा जाए तो शिद्दत से बनाए ये सब पेंटिंग आप मन ला देखे ले मिली। जब भी आप मन ला मौका मिली, बिल्कुल खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय पहुँचू। संगवारी हो, ये पूरा पत्थर से बनाए है मूर्ति और बहुत मेहनत, बहुत लगन के साथ यहाँ तैयार करे जाथे। और जितना भी सब आथे ये संगीत विश्वविद्यालय में, कोनो पेंटिंग सीखत हे, कोनो ये मूर्तिकार बनत हे, कोनो अउ नृत्य में है। तो संगवारी हो, ये देखत हो जैसे कि यहाँ के एक स्टूडेंट है, ये तैयार करत हे स्टैचू, मूर्ति बनात हे। और कई दिन के मेहनत के बाद एक बढ़िया मूर्ति आप मन ला मिलथे देखे बर। और ये मन तैयार करे पूरा, बहुत से स्टूडेंट है जो पुराना, सब ये मन तैयार करके पूरा यहाँ स्टोर करके रखे हैं। और अलग-अलग जगह में अपन मन के नाम करथे मन ह। ये गार्डन है, वहाँ पे गार्डन पे पूरा मूर्ति जो पत्थर से बनाए है, मिट्टी से बनाए है, प्लास्टिक से भी बनथे, जो जैसा तैयार करना चाहे वैसे। और यहाँ पे एक मूर्तिकार जिन स्टूडेंट है वो तैयार करत है पत्थर से, और धूप में बैठ के बस बनाना है, लगन मेहनत यहाँ पे आके करत है, सीखत है और अपन छत्तीसगढ़ के शान ला और मान सम्मान ला आगे बढ़ात है। ये पुट्टी से बनाए है। और यहाँ पे संगीत वाले एक सर है जिनकर से मिलेन हमन, नृत्य संकाय। यहाँ भी मतलब नृत्य, कथक नृत्य, अलग-अलग नृत्य, ये जो प्रैक्टिस चलत है, वहाँ भी हमन गेन, वहाँ भी सबसे मिलेन। यहाँ पे जितने भी जो स्टूडेंट है, ओकर मन के जो पेपर में कटिंग छपे रहिस हे, वो ओकर और जो लाइव फोटो रखे है, वो सब यहाँ पे लगा के रखे है उत्साहवर्धन के लिए। और एक संगीत वाले सर है, वहाँ जाके हमन ओकर से भी मिलेन और जानकारी कुछ-कुछ सीखे के मौका मिलिस हमन ला। तो संगवारी हो, आप मन भी कभी भी मौका मिलथे, आप मन जा सकत। और मीर अली मीर जी साथ में रहिस हे, जो नंदा जाही का रे के फेम है। आप मन तो बिल्कुल जानते हो कि जो छत्तीसगढ़ी बहुत चीज़ ऐसे है जिन्हा नंदावत है, ओखर बारे में बहुत अच्छा गीत कविता लिखे है सर हमर। और महू हा थोड़ा सा दिखत हो एमा। ये पुराना जमाना के जन आप कैसेट है, ऑडियो कैसेट, वोखर भी यहाँ पे संग्रह करे गए हैं। और ये आप मन ला भी देखे बर मिलही, बहुत पुराना पुराना कैसेट है। और ये फोटोग्राफी यहाँ पे, और ये ग्रामोफोन करके बोलथे ला, ये जो तवा टाइप के रहिथे, वो लगे रहिथे एमे, जो घूमते रहिथे। मीर सर बतात हे यहाँ पे कि ये जो है तवा, वो में गाना रहिथे, वो जब घूमथे तो अपन ला म्यूजिक धुन गाना के आनंद मिलथे। और ये जो माइक है, ये माइक बोलथों सॉरी, वहाँ से ये कहा जाए तो एक पोंगा, वहाँ से हमन ला आनंद मिलथे। संगीत की जो धुन है वो वहाँ से निकलथे म्यूजिक। और ये सब स्पीकर रखे हैं पुराना जमाना ऑडियो, यहाँ से ऑडियो रिकॉर्डिंग और कैसे मिक्सिंग करना है, ये जेन उपकरण हे तेन ह रखे गे। यहाँ कैसेट, जैसे कि बताया मैं आप मन ला, पुराना ऑडियो कैसेट, मोरो पास एक पुराना जोन एक ऑडियो कैसेट हे वो रखे हे। तो संगवारी हो, ये और स्वर्गीय राजकुमारी इंदिरा जी के स्टैचू यहाँ रखे हुए हे, जेकर नाम में राजा वीरेंद्र सिंह जी स्थापना करिस हे। और ये कलाकारी दिखत हे, जैसे कि आप मन देखत हो, पूरा ये ओखर महल हे राजकुमारी इंदिरा और वीरेंद्र सिंह जी के। तो संगवारी हो, आगे अब चलथन हमन हा। यहाँ पे मूर्ति रखे हुए हे और पुराना जमाना के संग्रह करे गे सिक्का और पेंटिंग कुछ। मीर अली मीर जी। तो चलो संगवारी हो, अब अंदर जाके देखथन। ये यहाँ पे रजिस्टर में एंट्री करे लगथे थोड़ा सा कि कब आएन कब गेन। और ये आप मन पेंटिंग देख सकत हो, लाजवाब पेंटिंग है। पेंटिंग नहीं, ये हकीकत में वहाँ पे है। आप मन ला लगही कि सामने ऐसे बैठे हे ये आदि मानव के जमाना के, कि कैसे हमर पूर्वज और कैसे टाइप के, मतलब, अपन पेट के भूख मिटाए बर हमन का का करत रहेन, वो सब दर्शाए गए हे चित्रकारी के माध्यम से। और जो चित्रकारी है और जो मूर्ति कला के प्रति समर्पण है, वो आप मन ला बिल्कुल यहाँ देखे बर बेहतरीन नमूना मिलही। संगवारी हो, ये पेंटिंग मन आप मन ला बहुत ही बेहतरीन लगही, काबर कि जोन मेहनत अउ समर्पण जोन हे, वो आप मन ला बिल्कुल दिखत हे ये चित्रकारी में। संगवारी हो, ये विक्रांत जी, जेन ह ये सब चीज ला अपन मोबाइल में कैद करत हे। अउ संगवारी हो, ये पुराना पाषाण युग में जोन खुदाई के दौरान निकले हे, जेन ला हमन ला जानकारी बर यहाँ रखे गे हे कि जो छत्तीसगढ़ के कला प्रेमी हे या अउ जो छत्तीसगढ़ वासी या कहीं के भी, वो जानकारी दे सकें। और ये भोरमदेव के मंदिर ओखर भी रखे हे यहाँ पे, के छोटे से मूर्ति बना के। और ये वो सिक्का है संगवारी हो, जेन बहुत पहली के जो आना, 2 आना, ओखर पहली वो का का चलत रहिस हे, ओखर मन के पूरा जानकारी यहाँ पे दे गे हे। ये मा ओखर नाम, कब से कब, कौन से सन में कौन से पैसा आना मन चलत रहिस हे, ओखर जानकारी, और कैसे दिखत रहिस हे, कैसे रहिस हे, वो ओखर जानकारी। और ये खैरागढ़ के राजपत्र, जो तांबा के पत्र में पूरा लिखे गे हे, उकेरे गे हे, ये एक अउ पत्र संजो के रखे गे हे मेजर वीरेंद्र बहादुर सिंह के द्वारा। और ये कुछ देवियाँ चित्र और ये खुदाई के दौरान मिले पत्थर के मूर्ति, जो पुराना जमाना में भी कितना शिद्दत से बनाए गए हैं और कितना बेहतरीन मूर्तिकारी करे हे, ओकर आप मन बिल्कुल देख सकत हो। और आज भी यहाँ जो सीखने वाला है, स्टूडेंट मन है, वो मन भी बहुत मेहनत से यहाँ पे पत्थर में भी एक चित्र उकेर देथे, सेम जैसे अपन खुद के बनवाना है तो वो टाइप। और ये पूरा चित्रकारी, जैसे कि देखत हो आप मन, हर एक चीज़ ला दर्शाए गए पूरा। ये राजा महाराजा, छोटे बड़े सब। और ये संगीत के माध्यम जो है वीणा, और कैसे कैसे चीज़ से संगीत के धुन और संगीत के मनोरंजन करे बर पुराना जमाना के जोन हमर पूर्वज रहिस हे सब, तेन मन ह ये का निकाला, बनाए, एखर से अपन मनोरंजन करना है, लोगन ला समझाना है, वो तबला, बाजा, गड़वा बाजा और ये पंचमुखी, ये जो संगीत के माध्यम हे, ओकर पूरा मिश्रण हे। तबला, ये एक अउ तबला, तो एकर अउ नाम हो सकथे संगवारी हो, पर मैं अपन जोन हे ओकर हिसाब से कुछ बतात हूँ, तो ओकर में ध्यान मत देहू। सांप पकड़ैया मन के सपेरा के धुन और मुहरी, अलग-अलग पियानो, ये पियानो है। एकर भी यहाँ पे पुराना जमाना के वाद्य यंत्र, वीथिका, और ये सब पूरा इतना बेहतरीन जानकारी, बेहतरीन संग्रह और कला प्रेमी मन ला बिल्कुल यहाँ जोन मिलही वो आप मन ला कहीं नहीं मिल सके। तो संगवारी हो, ये रहिस मोर छोटे से नानकुन वीडियो, आप मन ला हो सकथे लंबा भी लगिस होही। तो संगवारी हो, फटाफट लाइक कर दो और ये वीडियो बने लगिस होही तो शेयर कर दो और देखत रहो हमर चैनल सीजी नरेश। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मिलबो नवा वीडियो में। धन्यवाद।